जादू को भी शिकस्त दे सकते हैं और जादूगर को भी शिकस्त दे सकते हैं, जादू कराने वालों को भी सबक सिखा सकते हैं। इससे बेहतरीन चांस आपको शायद मिले या ना मिले। इस अमल की बदौलत बड़े से बड़े जादू को आप टुकड़े टुकड़े कर सकते हैं। इस महीने के अंदर इतना गोल्डन चांस आपको और कभी नहीं मिल सकता। एनर्जी हासिल करने के दो तरीके हैं। हर किस्म के जादू के तोड़, बंदिश की यकीनी कार और मुस्तनद कुरानी अमलियात व वज़ाइफ के लिए हमारे YouTube चैनल पीर मोहम्मद शुएब बलोच को सब्सक्राइब करें। नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम। मुअज़्ज़ज़ सामीन व नाज़रीन, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अगर आप जादू का शिकार हैं या आपका कोई अजीज़ व अकारिब या आपके अहले खाना में से कोई बंदा भी जादू का शिकार हो चुका है, जादू के असरात उसके ऊपर मुसल्लत हो चुके हैं, या जादूगर तंग कर रहा है, या आप जादू का इलाज करवा करवा के थक चुके हैं, कोई इलाज फ़ायदा नहीं दे रहा, या आप वज़ाइफ कर कर के थक चुके हैं, किसी वजीफे से आपके ऊपर होने वाला जादू ख़त्म नहीं हो रहा, तो आप परेशान ना हों। याद रखिएगा, जादू या जादूगर जब भी कमज़ोर होता है तो वो आपकी ईमानी ताकत से होता है। जब भी जादूगर खौफ खाता है तो आपके मसनून आमाल से खौफ खाता है, आपकी कुरानी और ईमानी ताकत से खौफ खाता है। इसलिए आपको परेशान होने की कोई ज़रूरत नहीं है। आजकल रमज़ानुल मुबारक का महीना है और इस महीने के अंदर इतना गोल्डन चांस आपको और कभी नहीं मिल सकता, क्योंकि इस महीने के अंदर बहुत ज़्यादा बरक़ात आ रही होती हैं, धरती के ऊपर अनवारात बरस रहे होते हैं, तजल्लियात बरस रही होती हैं, तो हर तरफ नूर का एक माहौल होता है। इस महीने में आप जादू को भी शिकस्त दे सकते हैं और जादूगर को भी शिकस्त दे सकते हैं, जादू कराने वालों को भी सबक सिखा सकते हैं। इस महीने में बहुत ज़्यादा अनवारात होते हैं। अगर आपके ऊपर या आपके किसी अजीज़ व अकारिब पे ऊपर जादू है तो इस महीने में आप बेहतरीन मौका है, आप काट कर सकते हैं। इससे बेहतरीन चांस आपको शायद मिले या ना मिले। हम आपको एक अमल बता रहे हैं, इस अमल की बदौलत बड़े से बड़े जादू को आप टुकड़े टुकड़े कर सकते हैं। जितना भी खतरनाक जादू होगा वो टुकड़े टुकड़े हो जाएगा। और अगर आप इस अमल के ज़रिए जादूगर को सबक सिखाना चाहें तो आप जादूगर को भी सबक सिखा सकते हैं। बहुत ज़बरदस्त किस्म का ये अमल है। अमल क्या है? कुरान मजीद की एक आयत है और वो आयत भी मशहूर है। इस आयत का पस मंज़र अगर आपके जहन में हो तो आपको यकीन जानिए दिली तसल्ली हो जाएगी। इस आयत का पस मंज़र मैं मुख्तसरन आपके सामने रख देता हूँ कि जब फ़िरौन के जादूगरों का हज़रत मूसा अलैहिस्सलाम के सामने मुकाबला हुआ था, तो उस वक्त जादूगरों ने रस्सियाँ फेंकी थी, तो उस रस्सियाँ जो है सांप बन गई थी। अल्लाह तबारक व तआला ने मूसा अलैहिस्सलाम को हुक्म दिया और मूसा अलैहिस्सलाम ने अल्लाह के हुक्म के साथ अपने डंडे को, अपने आसा को उस मैदान के अंदर रखा तो वो बहुत बड़ा अजदहा बन गया जो उनके जादू को निगल गया। अल्लाह तबारक व तआला ने कुरान पाक के अंदर बयान फरमाया है, वल्क़ि मा फ़ी यमीनिका तल्क़फ़ मा सनऊ इन्नमा सनऊ कैदु साहिर वला युफ़्लिहु साहिरु हैसु अता। इस आयत का अगर आप तर्जमा भी पढ़ लें, इस आयत का आपके जहन में अगर तर्जमा भी आ जाए तो आप यकीन जानिए आपको एक बहुत बड़ी तसल्ली मिल जाएगी, आपका दिल मुतमईन हो जाएगा। अगर उस वक्त के जादूगर कामयाब नहीं हुए तो इस वक्त के जादूगर भी कामयाब नहीं हो सकेंगे। कुरान पाक के अंदर अल्लाह तबारक व तआला ने वाज़ेह फरमा दिया है, वला युफ्लिहु साहिरु हैसु अता, जादूगर कभी कामयाब नहीं हो सकता, चाहे जहां चला जाए, जिस जमाने में चला जाए, चाहे वो मूसा अलैहिस्सलाम के जमाने में था जादूगर था, चाहे वो नबी पाक के जमाने में जादूगर था, अब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के ऊपर जादू करने की कोशिश की गई। हज़रत अब्दुल्ला बिन सलाम एक मशहूर सहाबी हैं जिनके बारे में है कि वो खुद फरमाते हैं कि अगर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुझे ये दुआ ना बतलाते तो यहूदी मेरे चेहरे को गधे की मानद बना देते। तो उस वक्त आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अल्लाह के हुक्म से वो दुआ बतलाई, हज़रत अब्दुल्ला बिन सलाम ने पढ़ी, उनका जादू नाकाम और नामुराद हुआ। उस वक्त के जादूगर भी नाकाम और नामुराद हुए और रहती दुनिया तक अगर कोई जादूगर किसी इंसान को तकलीफ पहुंचाता है, किसी इंसान के ऊपर जादू मुसल्लत करता है,
تو وہ کبھی کامیاب نہیں ہو سکتا۔ اللہ نے اعلان کر دیا ہے، آپ کو یقین کرنا پڑے گا، وَلَا يُفْلِحُ السَّاحِرُ حَيْثُ أَتَىٰ۔ تو ہم آپ کو اس آیت کا عمل بتلاتے ہیں۔ اس آیت کے عمل سے آپ اپنے اندر ایک انرجی پیدا کر لیں، اپنے اندر ایک طاقت پیدا کر لیں، اور پھر اپنے جسم کے اندر جہاں کہیں بھی جادو کے اثرات ہیں تو انشاءاللہ ثم انشاءاللہ اس عمل کے پڑھنے سے صرف وہ اثرات زائل نہیں ہوں گے، بلکہ آپ کے جسم کے اندر آئندہ کے لیے حصار لگ جائے گی، آئندہ کے لیے لاک لگ جائے گی کہ پھر جادو آپ کے اوپر حملہ آور نہیں ہو سکے گا۔ جادو کے لیے آپ کا جسم ایک لاک شدہ جسم بن جائے گا انشاءاللہ ثم انشاءاللہ۔ جلد ہم انشاءاللہ ایک ایسی ویڈیو بھی اپلوڈ کریں گے جس میں ہم بتلائیں گے کہ جادو سے اپنے آپ کو کیموفلاج کیسے کیا جائے، سحری شیاطین کے ذریعے ہونے والے اثرات جو آپ کے اوپر آتے ہیں ان سے اپنے آپ کو کیموفلاج کیسے کیا جائے۔ جلد انشاءاللہ اس کے اوپر بھی ویڈیو اپلوڈ کریں گے، لیکن آج کے اس عمل کو اگر آپ کر لیتے ہیں تو انشاءاللہ ثم انشاءاللہ جادو کے تمام قسم کے بد اثرات سے محفوظ ہو جائیں گے، اور کیموفلاج کی ویڈیو بھی آپ ضرور دیکھیے گا، جلد اپلوڈ ہوگی۔ آج کا عمل بتلانے سے پہلے کہ اگر ابھی تک آپ نے ہمارے چینل کو سبسکرائب نہیں کیا تو آپ ہمارے چینل کو سبسکرائب کر دیں اور بیل آئیکن کے بٹن کو بھی دبا دیں تاکہ نئی آنے والی ویڈیوز آپ کو بر وقت ملتی رہیں۔ عمل یہ ہے کہ اس آیت کو آپ نے 313 مرتبہ رات کو پڑھ لینا ہے۔ رات کو جب آپ پڑھیں آپ کے سامنے پانی بھی پڑا ہونا چاہیے، آپ کے سامنے تیل بھی پڑا ہونا چاہیے، آپ پانی کے اوپر دم کر لیں، تیل کے اوپر دم کر لیں، اور اپنے ہاتھوں کے اوپر بھی پھونک مار کے پورے جسم کے اوپر ہاتھ پھیر لیں۔ سحری کے وقت پانی لیں، تیل کی رات سوتے ہوئے مالش کریں، افطاری کے وقت پھر یہ پانی پئیں، انشاءاللہ ثم انشاءاللہ اس سے تو اثرات ختم ہو جائیں گے۔ لیکن آپ نے انرجی حاصل کرنی ہے۔ انرجی حاصل کرنے کے دو طریقے ہیں، ایک یہ ہے کہ اسی آیت کے ساتھ عمل کر لیں۔ عمل کا طریقہ ہم نے پچھلی ویڈیو میں بتلایا تھا، یا وہی پچھلی ویڈیو والا عمل جو ہے، جو ہم نے پچھلی ویڈیو میں جو عمل بتایا تھا وہ والا عمل کر لیں، وہ بھی انرجی دینے کے حوالے سے، ایمانی قوت کو، طاقت کو، آپ کے اندر جو قوت مدافعت ہوتی ہے، جو سحری شیاطین اور شیاطینوں سے لڑنے کے لیے جو قوت مدافعت ہوتی ہے، اس قوت مدافعت کو اجاگر کرنے کے لیے وہ عمل بہت زبردست قسم کا ہے۔ اگر آپ ہمارا تیل منگوانا چاہتے ہیں تو آپ ہمارا جادو شکن تیل بھی منگوا سکتے ہیں۔ اس تیل کے اوپر آپ نے بہت زبردست قسم کی جادو کی کارڈ کے حوالے سے پڑھائی کی ہے، اور اس تمام جادوؤں کے لیے مطلق پڑھائی کی گئی ہے اس کے اندر، اور اس کے ساتھ ساتھ اس کے اندر ایک زعفران سے لکھا ہوا تعویذ بھی شامل کیا ہے، جو دونوں قوتوں کو ہم نے جمع کر دیا تاکہ اس کے استعمال سے فوری طور پر جس قسم کا جادو ہو ٹکڑے ٹکڑے ہو جائے۔ امید ہے آپ کو یہ ویڈیو اچھی لگی ہوگی۔ آنے والی ویڈیو تک کے لیے اجازت دیجیے گا۔ اللہ حافظ۔